जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब स्वस्थ मस्त होहव अउ महूँ स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला दिखाने वाली हूँ, जो कि दिखाने वाली हूँ आप मन ह टाइटल देख के थंबनेल में समझ चुके हव। तो चलो देखथन का दिखात हों मेहर और कइसन कइसन डिजाइन हे मोर नोज पिन कलेक्शन के, जो कि मैं आप मन ला दिखाने वाली हूँ। तो बताना संगवारी हो कमेंट में कइसे हे, कौन कौन कन वइसने वाला सेम डिजाइन घलक हे, काबर कि कभी कभी संगवारी हो सेम सेम दिखे है ना बहुत झने के पास में। तो चलो फिर आप मन बताना। चलो मोबाइल ला सेट कर लेथंव, दिखाता हूँ आप मन ला नोज पिन कलेक्शन। ठीक है, तो संगवारी हो चलो देखथन के ठन मोर पास नोज पिन हवे और कइसन कइसन डिजाइन के हे तेन ला मैं आप मन ला दिखाता हूँ। बताना संगवारी हो कमेंट में कइसे लागिस। चलो अभी इतना करके दिखाथन, काबर वीडियो स्टार्ट करे संगवारी हो आप मन से थोड़ी याद करना समय हो जाथे और लंबा घलक हो जाथे, का बताऊँ। ठीक है, देखना करती हूँ, चलो। तो संगवारी हो, देखो, एमे भराए हे। एमे पूरा डलाए हे। तो सबसे फर्स्ट तो पहिने हों चीज ला दिखाता हूँ आप मन ला। त सबसे फर्स्ट संगवारी हो, देखो ये वाला, जो कि दिखत होही आप मन ला, तो ये वाला है मोर सबसे पहला नंबर के, जो कि है सात नग वाला है ना संगवारी हो। तो सात ठो नग हावे, देखो आप मन ला दिखत भी होही। तो बहुत चलत रहिस हे वो टाइम में, अभी भी चलत हे दे। तो कइसे हे तेन ला कमेंट में बताहू। तो ठीक है संगवारी हो, ये हो गया पहला नंबर के। फिर दिखाता हूँ आप मन ला सेकंड नंबर के। कुछ इस प्रकार से भी संगवारी हो, ये है। ये देखो आप मन ह, ये है कुछ इस प्रकार से एस टाइप के आकार के बने हे। और कैमरा में आप मन पता नहीं दिखत हे कि नहीं दिखत हे। ये देखो संगवारी हो, ऐसे में दिखत हे, है ना, एस बने हे और एकदम प्यारा से डिजाइन लगथे, बहुत खूबसूरत। और पहिने के बाद ना फिर लुक दिखथे। तो ये वाला तो मैं पहिने रहे हूँ, आप मन देखे भी हो। तो देखो ये हरे सेकंड नंबर के। कइसे मोर सेकंड नंबर वाला नोज पिन फुल्ली, यानी कि फुल्ली घलक बोलथे छत्तीसगढ़ी में, त कइसे हे तेन ला बताना। ठीक है, और तीसरा नंबर के नोज पिन देखो ये वाला, ये वाला हरे संगवारी हो, ये भी हर देखो, मतलब कि आउट साइड पूरा गोल्ड है, है ना, और नग लगे हे। ना थोड़ा बहुत करन दिखत होही आप मन ला, लेकिन बहुत ही प्यारा है ये भी हर। हो गए तीसरा नंबर के। और चौथा नंबर के लिए यहाँ पास से दिखत हे करके कि आप मन ला। चौथा नंबर के ये वाला है संगवारी हो, कुछ इस प्रकार से दिखा जाएगा। तो एक बार ना आप मन ला ना बैक कैमरा से ये प्यारा से हवे, देखो एकदम फ्लावर टाइप बने हुए, है ना। मतलब बैक कैमरा से दिखाओ, एक बार फ्रंट से दिखाओ। फिर देखो ये वाला है, ये भी एक नग हवे और बाद में पूरा ये डिजाइन बने हे। ब्लर होथे संगवारी हो थोड़ा से। ये हो गए पांचवा नंबर। और ये देखो, ये छठवां नंबर के वाला, ये पूरा स्टोन नग नग वाला भी है, पूरा नग ही नग हवे, पूरा नग ही संगवारी हो। ये भी कइसे तो पता ना, देखो पूरा नग ही हवे। मोला ना बहुत ही पसंद आए, तो मैं हर ले लेत रहे हूँ। और लेकिन अब सात आठ ठो हो गए संगवारी हो, है ना, तो अब वो कितना लूँ ऐसे करके, अब बस अब इतना ही है, काम नहीं चलत हे। और देखो संगवारी हो, ये हर हरे फुल्ली, ऐसे दिखात हूँ, ये हर देखो फुल्ली हरे, है ना, नथली, जो कि इस प्रकार से है। ये इस प्रकार से ही कुछ और ये भी एकदम प्यारा है, मतलब ना तभी डलही। तो चलो, मतलब एक बार फिर से आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ मैं, है ना। देखो संगवारी हो, पूरा डिब्बा में डाल दूँ, काबर कि छोटे छोटे सामान हरे, है ना, तो एती तेती मत हो जाए करके, तो ये मतलब फैला देत हूँ। ओकर बाद एक एक करके दिखात हूँ आप मन ला डिजाइन ला, तब फिर समझ आही। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, और मैं पहिने हूँ करके सात ठो हो गए। तो सबसे पहले ये वाला डिजाइन देखो, बैक से बहुत ही प्यारा लगत हे, है ना, फ्रंट में नहीं दिखत रहिसे। तो पहला नंबर के डिजाइन ये वाला, और पहिने हो ते वाला तो देखे ही हो। और देखो दूसरा नंबर, तो देखो संगवारी, बैक से देखत हो ना तो पूरा डिजाइन ह दिखत हे, और फ्रंट में नहीं दिखत रहिस हावे, तो उन्हें थोड़ा चकचका जात रहिसे लाइट के कारण, है ना। तो देखो दूसरा नंबर, मतलब तीसरा नंबर पहिने हो तेखर साथ में, और एक ये वाला, ये हो गया चौथा नंबर। ये वाला देखो, ये बहुत दिन तक अभी पहिने ही रहे हूँ, अभी उतारे हूँ ये वाला डिजाइन। ये हो गया मोर पांचवा नंबर के। ये हो गए छठवा नंबर के, देखो। अब ऐसी में ना एक ठो छोटे वाला है जो मैं पहिने हूँ, एक ही नेक है वो, है ना। तो ये वाला हो गए छठवा नंबर के। और ये फुल्ली के डिजाइन ला देखो आप मन, इस प्रकार से हवय, एकदम ही प्यारा लगथे संगवारी, पहिनबे ना तो बहुत ही प्यारा लगथे। तो देखो, ऐसा नहीं दिखत हे। तो कौन कौन कन सेम सेम जैसे मोर पास है वैसे वैसे डिजाइन है, तेला बताहू आप मन कमेंट में। और गोल्ड के फुल्ली कलेक्शन कैसे लागिस तेन ला भी बताना आप मन हर। सात ठो ही है संगवारी हो मोर पास, ज्यादा नहीं हवे। तो ये पूरा देखा ये डाले है, है ना। तो इसी डिब्बा में भर के रख दे हूँ गोल्ड के। आप मन ला कैसे लागिस, देखा एक ठो तो ये वाला पहिने हो, है ना, और कैसे लागिस तेला कमेंट में जरूर से बताहू। और आप मन के लिए और नया कलेक्शन लेके आहूँ मैं हर, है ना। तो का दिखाऊँ एकर बाद नेक्स्ट कलेक्शन में, तो आप मन हा अगर नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू, और पुराना संगवारी मन हा भी शेयर करत जाए करो, और संगवारी हो लाइक ज़्यादा से ज़्यादा करो, भर भर के कमेंट करे करो। आप मन बर अतना मेहनत करके डेली के ब्लॉग लानत हव, तो लाइक कमेंट शेयर भी करे करो और सपोर्ट घलक करे करो संगवारी हो। तो चलो फिर कैसे लागिस हे नोज पिन कलेक्शन, तेला कमेंट में जरूर बताना। और मोर जैसे डिजाइन, जो मोर पास डिजाइन है वो आप मन करी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा बाय बाय, मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में।